नहीं का बदौसा वाली? चला चली, चला चला। सुनी है, कहा बताओ बताओ। भौजी जल्दी चली, नहीं तो भंडारा खतम हो जाई। ए, रही जावत होई। रुक जा बदौसा वाली, रुक जा। अब बतावा का बात है? का कहत हूँ कि दुई ठा पूड़ी महूँ का लेत आए। पैसा है मैं लावा ना पइयों, तुम्हें खाए जाए का हो तो खाए आवा। आओ का खावा बांध के अलग लियावा है, या कहानी ना कर पइयों मैं। ऐसी मेहरिया हत मोर, मैं तुम्हें दुई ठा पूड़ी लावा कहत हूँ भंडारा से, जो तो साफ इनकार करत हिया। देर होती, लेत आई हूँ। जा लेत आया है। हाँ, चली तो। भौजी, तुम अपन मड़ई के ऊपर काहे चिल्लाती रहती हो? काम ही ऐसा करत है, तुम चला तो पहले भंडारा खाए चली। हाँ, चला, चला। आऊँ तो मैं अपन सानी भूसा करूँ, लइके आवे पूड़ी चाहे ना लइके आवे। भंडारा खाए में मजा आ गा ना। अरे मैं का बताऊं, जो बूंदी रही है ना बूंदी, वह बहुत अच्छी लागी मुई का खाए में। लेकिन मुही सब्जी पूड़ी बहुत नीक लाग बहिनी। सब्जी पूड़ी भी खूब नीक लागी। से भंडारा मानी सब्जी या पूड़ी या बूंदी सब अच्छा अच्छा बनत है। तो बड़की जिज्जी, भंडारा खाए नहीं चलती यहू का? ए तुर्रा वाली, कहाँ मोए नसीब में भंडारा लिखा है? ए, चला तो। दुकान खोले हो, घर भी तीके हो, कहाँ जा पइहों मैं बताओ? अब जाने कहाँ चए गे? जाने भंडारा खाए गए होंए। ठीक है, जब फुर्सत मिले जब खाए आए भंडारा। भौजी तुम तो चला, चलत ही हूँ। काकी हरा कहाँ जाती हो? या भंडारा खाए आ जात हैं इनका है। खूब भीड़ ही लेकिन भंडारा खाए मा। मुश्किल से एक ठा पूड़ी मिलत ही हुआँ। कम से कम मिल तो जात हुई कि ना मिलत हुई? हाँ, मिल तो जात ही, लेकिन भंडारा मानी थोड़ी सी टाइम लागत है। से या बार का भंडारा ना बहुत बड़ा भंडारा है, विशाल भंडारा, बहुत आदमी आओ है। ओ, तो खाए आई हो? हम तो खाए आए हैं, लेकिन कलुआ हन का अबे तक पूड़ी नहीं मिली या, समझ लिया। कलुआ हरे भी खात है का? हाँ, कलुआ, टिर्रा, ननकू सब बैठे हुए खाए मानी लाइन से। तू खाए आवन? हाँ, हाँ, जा खाए आवा, जाओ। नहीं, देख ली ने, काकी हन खातिर जगह ना मिली बैठे खातिर, तो लेट गई हवे ना। भैया बैठ जाओ जाए दुकान मानी। ठीक है, हम खाए आए हैं, काकी हरे भी खाए आई हैं। काकी हरे तो इतने माहिर हवे, ना मिली तो जगह बना लई हैं, खूब पेल के खाए आई हैं। ऐसे एक बार मैं काकी हन के साथे गई तो ना भंडारा खाए, जगह ना रहा है ना कुछ मिलत रहो है, तो काकी हटाइस तीन चार आदमी खातिर जगह बना के बैठ गए। फिर हल्ला मचा के मांगिस, ला पूड़ी ला, ला सब्जी ला, ला मिर्चा ला, ला प्याज ला, खटाई ला, सब मांगिस फिर वहाँ। ओ, आज तो फिर तो वहाँ हंगामा मच गा हुई। कहूँ कुछ नहीं मचा, तुर्रा वाली का सब कोनो जानत रहे हैं, तो तुर्रा वाली से सब कोनो फोटो वोटो खिंचवावे लागते। बवाल हुई गरा है, वो जाका भंडारा रहो है ना, हल्ला बहुत मचावत रहो है। ठीक है, का करे का अपने का, चली तो हम लोग। हाँ, यहाँ तो कहूँ बैठे के जगह नहीं है। हाँ, कलुआ भैया सही आ कहत, यहाँ तो सब जगह फुल ला परी हवे। बैठी तो बैठी कहाँ? जरा मैं देखत हूँ, कहूँ ना कहूँ तो जगह खाली हुई। कहूँ या तरफ का देखत हूँ। आगे जाके देखत हूँ, जगह खाली है कि नहीं है? तो या कहूँ नहीं दिखाई देती या जगह कि खाली हवे, कहूँ नहीं दिखाई देती या कलुआ भैया। कलुआ भैया, यहाँ नहीं दिखाई देती है, का कीन जाए अब? तब का कीन जाए? और तो कहा माना तो यहीं ठा बैठ जाओ जाए। हाँ, यहाँ ठा। ए, पगला गए हो का कलुआ भैया? अब बैठबे तो आदमी का सोचिहैं? ना सोचिहैं। जाई का जो कुछ सोचे का हुई सोची। भंडारा खाए आए हैं। हमें पता है कि हम भंडारा खाए आए हैं, लेकिन जगह तो कलुआ भैया मिले। यहाँ ठा बैठबे तो आदमी वाकई में कुछ ना कुछ सोची कि ससुर पागल आ बैठ गए हुए यहाँ। ऐसा है, तुम्हें जो कुछ सोचे का हो सोचा, मैं तो बैठा थूँ। मैं तो बैठ गए। तुम सोचा तुम्हें बैठे का है कि नहीं बैठे का है? जब कलुआ भैया बैठ गए हैं तो महूँ यहीं बैठो जात हैं। ले, महूँ बैठ गए। अब तुम दोनों बैठ गए हो तो मैं काहे ठार रहूं, तो फिर महूँ बैठा जात हूँ। ले बैठ गए। लेकिन कलुआ भैया यहाँ बैठे से का फायदा? यहाँ को हमें खाना दई, भंडारा खवाई? कोई ना कोई अउबई करी, रुका देख मैं बुलावत हूँ। कहाँ है, कहाँ है? हाँ ओ काका, काका या, आ दादू बता। काका यहाँ हम बहुत देर से बैठे हैं, अबे ना हमारे पास पत्ता रहा है, ना पूड़ी सब्जी है, भंडारा हमें नहीं मिलो है खाए का, कुछ इंतजाम करा हमारो भी। दादू यहाँ बैठे से भंडारा मिल जाई का तुम लोगन का? बीच रास्ता में बैठ गए हो, कहूँ देखा जगह खाली हो तो वहाँ बैठा। देखा काका, ऐसा जगह कहूँ खाली नहीं है, तुम्हें यहीं खवाओ का खवा दिया। ऐसे भी काका, कोनो भंडारा से खाली नहीं जाता है, भूखे प्यासे पेटे भला। और तुम हमका ठीक है, मुही का हम लियावत हूँ, यहीं से खा लिया। हाँ काका, थोड़ी जल्दी जाओ, जल्दी आओ भला। ठीक है, बैठा यहीं, लेके आवत हूँ मैं। कहे तो ना, हम अगर यहाँ बैठबे तो हमें सुकून से खाए का मिली। काका लेके आवे वाला है। भुजिया, बहुत भीड़ ही, सहिया कहती रही हमें बिटिया, भीड़ हो चाहे जो होए, आ गए हैं तो भंडारा खा के जइबे। हुआ भैया, काकी हरे भी आई हवे। काकी, अरे अम्मा, ओ अम्मा। हाँ दादू, यहाँ जगह मिली हवे बैठे का, अउ कहूँ जगह नहीं मिली आए? अम्मा देख तो पहले कितना भीड़ भर रो है। अब भीड़ भर रो तो काफी हवे। महूँ यहीं बैठ जावा, एक काका है, वह हमका यहीं खवा दई भंडारा। काकी, यहीं ठा बैठ जावा तुमहूँ। दादू कोनो डांटे ना? अरे काकी, कोनो ना डांटी, तुम बैठा तो पहले। हमहूँ यहीं ऐसे पहले ढूंढत रहन जगह, जब नहीं मिलिया तो हम यहीं जबरदस्ती बैठ गए हैं। हाँ काकी, कहाँ दे जाई का, कहाँ का हो? तुम यहीं बैठा, यहीं ठा बैठ के भंडारा खइबे। हाँ, ऐसा बैठ तो जइबे, लेकिन दाएं ना करवाया भला कोनो से। अरे अम्मा, ता बैठ तो पहले, सुकून से खइबे यहाँ बैठ के। ठीक है, बैठे जात हई। खटाटा वाली, बदौसा वाली, का कहती हो, यहीं ठा बैठ जान? कोनो ऑप्शन भी तो नहीं आए कि कहूँ जगह मिलत हो तो वहाँ बैठन। खाना कितनी मेहरिया यहाँ से वहाँ ढूंढ रही है जगह। ठीक है, फिर यहीं ठा बैठ जाओ जा, का है। ठीक है, बैठ जा। बदौसा वाली तो पहले बैठ गए। बदौसा वाली, तोसे कोनो अबे कहबे ही नहीं भा, तो बैठ गई। कोनो के कहे का इंतजार करूँ का मैं? मैं बैठ गई हूँ। अले, जब तहूँ बैठ गई तो महूँ बैठ गई। तुम दोनों बैठ गई हो तो मैं काहे ठाड़ी हूँ, महूँ बैठी जाती हूँ। अले, महूँ बैठ गई। ए अम्मा, अब कैसा लागत है खुला मानी? हाँ, लोगन के बीच में घुस के बैठे ससुर खाए में मजा नहीं आवत यार। कोनो यहाँ से टूनी मारत है, कोनो वहाँ से टूनी मारत है। ससुर कौर मुँह में डारे, बाहर आ जाए। हाँ काकी, कलुआ सही आ कहत है, खुले में बैठे में बहुत आनंद है, कोनो का धक्का न मुक्की। अरे काका कहाँ रहि गा? कहत त मैं अबे पूरी सब्जी लइके आवत हूँ। उतई हुई। अले दादू, आ ला काका ला। का, हमार इंतजाम तो कर दीने। कहे अउ कोनो का इंतजाम करे का, का खाए के लाने? हाँ, पाछे काकी हरे बैठी हवे ना, तो वो उनका का कहत लिया भोजन। काकी हरे, अरा, या बतावा, तुम्हारे लाने अलग लाइन ही, तो तुम यहाँ ठा बीच में घुसे का करती हो बैठे? आ भंडारा खाए आए हैं, कहा करत है और? तुम भंडारा खाए आई हो तो जाके लाइन में बैठा ना, यहाँ मैदान में काहे आ बैठी हो, लोगन का निकरे इकरे के जगह है। हाँ, ज्यादा कहा ना, यहाँ जो है तो खाली नहीं है जगह, यहाँ के मारे यहाँ बैठ गए हैं। तुम जाके हम का पत्तल लेके आवा, सब्जी पूरी डार के लेके आवा मामा, जावा। दादू, देखा तुम्हार बात ठीक रही, लेकिन इनका कुआ बैठा लीस ही? काका कहाँ कुआ बैठा लीस ही? एक ठे तो वो मोर अम्मा है और दुई ठे जो है तो काकी आए। तो दादू बात के बैठा देते। काका देख ज्यादा हुआ ना कहो, चुपचाप जा, जाके पूरी सब्जी लेके आ काकी हन का। अम्मा का जो है तो भी मुही डांट खवाइए दादू। काका थोड़ी सी डांट तहूँ खा लीने, जब तक हम पूरी सब्जी खात हैं। तुम लोग देखा जाए बवाल करवैया। हाँ नहीं तो, जब मैं कहा तो यहाँ से हटा दिया इनका। ए, सुनत हा? हाँ बताओ। से हमें कोनो नहीं हटा सकत है जब तक हम भंडारा ना खा लेबे। जा, जाके चुपचाप जा, अब पूरी सब्जी लेके आ भंडारा वाली, जा। छी आफत करत हूँ, मुही तुम लोग डांट खवैया देखा जाया। कोनो ना डांटी, त जात हा लेके आ पहले। जात हूँ। डांट खवैया। किया, एक काम करे का है, दुई दुई पूरी जो है तो भर के लेके चले का घरे भला, और थोड़ी थोड़ी सब्जी। मैं ना लेके जाइए, ये सब काम मोसे नहीं हो करत है। तो तुम्हें नहीं करे का है, तो तुम हमें अपनी हिस्सा की पूरी लेके दे दीन है, तो हम ले जाइबे। देखा, ऐसा नहीं है, खाओ का खाओ, ऊपर से बांध के ले जाओ भला, जितना खाए का हो पेटे में डारे को यहीं ठा खा लिया, यहीं ठा पेटे में डार लिया, लेकिन जो है तो बांधे बूंधे वाला काम नहीं है। ए, ये कहा होत है? का होत है? पूरी सब्जी खाई जाती है और कहा होत है? भंडारा आ खात है। अरे तो इन तना रास्ता में बैठ के या काम बोरिया उरिया सब जो बिछवाए हो तो का ये देखे के लाने बिछवाए हो का? जगह तो होए, जगह नहीं है तो थोड़ी इंतजार कीन जात है, जब कोनो उठे तो बैठ जाया। हाँ, हमें बहुत जोर से लाग रहा भूख, एके मारे हम बैठ गए हैं, यहीं बैठ के यहीं खइबे। से तुम कुआ हो? ये भंडारा जो है तो मैं ही तो आ करवावत हूँ। अच्छा सुने हो तो भंडारा करवावत हूँ। अरे तो भैया तुमका जो है तो मैदान में भंडारा करवाओ चाहिए, हम इतने सी जगह मानी भला इतना सारा आदमी आ जाई गाँव का? तुम्हें मैदान नहीं लागत है, छोटा मैदान आ का? कम से कम 52 बीघा का मैदान आ है। सी झक वाली बात करत है। मैदान आ कलुआ भैया, मुही तो नहीं लागत रहा, मैं तो सोचो कोनो घर आया। मैदान में भंडारा करवावत है वा। भैया कहाँ रहि गा, अबे तक ये पूरी सब्जी लेके ना आओ। ऐसा है, पूरी सब्जी बाद के खाया, तुम पहले यहाँ से उठा, आ जाके दूसरी जगह बैठा। ऐसा है, हम भंडारा खइबे तो यहीं ठा खइबे, अब हमारो जिद्दी, यहाँ से ना उठबे जब तक ये भंडारा ना खा लेबे। या बहिनी हरा, ये टकला का समझा द्या कि भंडारा खइबे तो यहीं ठा बैठ के खइबे, नहीं तो ना खइबे, यहाँ से नहीं तो उठ के चल जाइबे। हाँ, ये जगह नहीं है यहाँ ठा कहूँ ठा बैठे का, तुम ही देख लेने जगह है कि नहीं है। तो ये नसीहत दे रहो है हमका कि लाइन में बैठ के खा, हम ना बैठ के लाइन में खइबे, हम आ जहाँ मन वहाँ ठा खइबे। तो भैया, यहाँ में नमक मिर्चा नहीं आए, हम बगैर नमक मिर्चा के खाते नहीं हूँ, बताओ। अब वो कहाँ जाओगा वो काका जो है तो जो हमका देगा है पूरी सब्जी भंडारा के? तो मिला था वो खा, ता ज्यादा नौटंकी ना बता भला, नमक मिर्चा के बगैर नहीं खाते हो, ज्यादा स्वादिल ना बन भला। भंडारा आया का खाना न होए, जो तुही कोनो नमक मिर्चा लाके दई, प्याज दई, खीरा दई, नींबू दई, सलाद पूरा दई, टमाटर दई। और टमाटर से याद आओ, मालूम है टमाटर कै रुपया किलो महंगे हैं? वो भैया तुमसे तो बातें करब बेकार है, इससे अच्छा चुपचाप खा लीन जाए। अम्मा, तुम्हें मिला कि ना मिला अबे तक है? कहाँ दादू, कहाँ मिला है? जा मैं काका के देखत, काका कहाँ का? काका, ओ काका। हाँ दादू बता। हे, तुही दिखाई सुनाई नहीं देव करत का? काव हुई गा बाबूजी? बाबूजी के गदहा। अरे, ई सबन खातिर यहाँ बीच मैदान में बैठाया, यहाँ से निकरे उकरे वाले के रास्ता है, इनका का नाक कूद के निकरी का? बाबूजी मैं कहे तो इन लोगन से कि बीच रास्ता में ना बैठा, लेकिन जबरदस्ती बैठ गए हमें। का मना कीन हताए? बाबा जी, मना किहिस ही वा, लेकिन हम ही नहीं माने हैं। हमने कहा हम भंडारा खाए आए हैं, हम लाइन में ना बैठबे, हमें जगह नहीं मिलत या तो हम मैदान में बैठे जात हैं, बीच मैदान में। बहुत बढ़िया। सुन, इनका जल्दी से खवा, यहाँ से टरका। बाबूजी, हाओ। क्या खाया, तुम्हारे पीछे मैं डांट खा गयो ना। मैं कहत तो तुम लोगन से, का कहत तो? बीच रास्ता में ना बैठा। काकी हन का, आ जो तुम वही अम्मा का पूरी सब्जी लेके आवा ना। दादू मैं वहाँ आ लावत रहे हूँ। काका काहे का झूठ बतात हूँ? जब से तुम लोग तैयार हो, तुम्हें आधा घंटा हुई गा। ए भैया, तुमका भंडारा वंडारा नहीं खवावे काका। हमका भंडारा खवावे का है? पूरी सब्जी लेके आवा ना, पतरी लगावा हमार। लेके आवत हूँ, आवत हूँ। तो कबे लेके अइहा? बैठे हन उत्ती देर से, लेके आवा जल्दी से। ए भैया, का बताऊं, आवत हूँ लेके, रुका। काया, नमक मिर्चा लेता थोई। लेके आवत हूँ। है ना, बेकार है, यासे अच्छा पूरी सब्जी बबरो जाए और निकरो जाए यहाँ से। उसे मैं कहत हूँ बार बार, यहाँ तोर आर्डर ना चली भला, यहाँ जो है सो है, भंडारा आया, जल्दी से खा उनर। हाँ, कलुआ भैया, तुम तो खाते नहीं हो, अब मुझे कहत हो खा उनर। कलुआ भैया, तुम टिर्रा के पाछे काहे आ परे हो? वही का जब खाए का मन हुई तो खा लेई, तुम तो कम से कम खाओ। जब तक अम्मा का खाना ना आई, जब तक मैं ना खइयूं। दादू तो खा पी के उनरवा हैं, हमार आ जाई, हम खा लइबे। नहीं अम्मा, जब तक तुम्हार खाना ना आई, जब तक मैं ना खइयूं। अब बताऊं मैं, वो अब तक लई के नहीं आवा है, एक ही पूड़ी ठंडा जइहैं। आ गयो, आ गयो मैं, अब तक लई के नहीं आवा है। खा, खा। कोनो चीज की कमी परे तो बताया भला। का? नमक मिर्चा के कमी, नमक मिर्चा लेता था। यार बिना नमक मिर्चा के खा ले, आ कहे आ लहू के पिए है तैं मोर। स्वाद नहीं बनत है काका। तो स्वाद का बताऊं, हाँ रही जा, लई के आवत हूँ मिर्चा। इन लड़कन से अघा गए, मतलब त बिना मिर्चा खाए मनिहैं ना। कलुआ भैया स्वाद नहीं बनत है, अगर स्वाद बनत होत तो मैं खा न लेतो अबे तक। काहे आ रुके हो, तुम खा ना अपन। दादुआ, हमका मिल गए हैं सब्जी पूड़ी, चला शुरू करा। ओ अम्मा, या ननकू खा तो। अच्छी महकती है सोंधी सोंधी। कलुआ भैया, बड़ी सोंधी पूड़ी है, भंडारा की पूड़ियाँ सोंधी न हुइहैं, भगवान का प्रसाद आया। भैया तुम लोग खात हो, मोए मुंह में पानी आवत है। अरे तहूँ खा ना, तैं काहे आ रुका है? नमक मिर्चा। और सुई सारे नमक मिर्चा मटकी, तो खा खा के जल्दी से खतम कर देबे, यहीं से चल देबे उठ के। अकेले खात रहे फिर। वो काका खातिर एक ठे काम नहीं है कि तुइका नमक मिर्चा ला ला के ढो ढो के दई। काकी, पूड़ी कैसी हवे? दादू, बहुत नीक पूड़ी हवे, और सब्जी तो बहुत अच्छी बनी हवे भंडारा के। कलुआ दादू, बहुत नीक भंडारा के सब्जी बनी हवे, लागत है कि खाते ही रहूं, खाते ही रहूं, खाते ही रहूं। काकी, या आशीर्वाद होत है यामा भगवानन का। वैसे आए इतनी अच्छी सोंधी और सब्जी लागत ही और सोंधी पूड़ी लागत ही। ही आए, पहली दफे आ भंडारा खाए हूँ, अबे अउ खइयूं। किया, लेकिन जो बात भे है ना, वा बात का याद राखो भला। हाँ, दुई दुई पूड़ी घरे लई जाए कहा हुए, चाहे तुम ना लई जाया, लेकिन अपने हिस्से के लाने दुई ठो पूड़ी मंगा लीन्हा, हम अपने पन्नी मानी भर के लई जइयो। हाँ काकी, तुम दुई की जगह चार पूड़ी मंगा लीन्हा, दुई पूड़ी महूँ लई जइयो तुम्हार। तुम लोगन की या बतावा, ये कौन सी कहानी है? खाओ का खाओ, बांधो का बांधो, लइके अलग जाओ। है तुम जहाँ जा, ऐसे शादी में जइहा तो रसगुल्ला भर लइहा, पूड़ी सब्जी भर लइहा, जो कुछ बना हुआ भर लइहा, कोनो बर्थडे पार्टी में जइहा तो वहाँ से खाना भरवा अइहा, कोनो तुम्हें नौता दई तो वहाँ से तुम खाना भरवा लउती हो। अब तुम भंडारा में भी यह शुरू की है। भंडारा बैठ के खाओ जात है, लइके नहीं जाओ जात है भला। भंडारा खाए नहीं हूँ तो मुझका मालूम है। अरे भौजी, यहाँ खा लेबे और घर में भी बांध के लई चलबे। हाँ भौजी, का दिक्कत ही? रात के हमार खाना हो जाई है। भौजी तो जानत ही, खाना खाए के बाद मुझका कितनी आलस आवत ही। फिर कहि दे ना कि ले तो जेवर पहिन ले, सोना चांदी लई ले, खाना बना दे, तो मैं खाना नहीं बना सकती हूँ। हाँ। का हुई अम्मा, का दिक्कत? ए दादू, का बताऊं, इनके मती मारी गए हवे, कहती हवे कि दुई दुई पूड़ी एक्स्ट्रा लई लीन है, चार ठा पूड़ी एक्स्ट्रा लई लीन है, तो बांध के लई चलबे घरे। अम्मा, महूँ पूड़ी लइके जइयो यहाँ से। ए, तुम तो दुई दुई लइके जइहा, मैं तो पाँच पाँच ठा पूड़ी लइके जइयो यहाँ से। घर मानी वाहे खइबे, आ खाना नहीं बनावा का रात के? ए भगवान, का बताऊं दादू, खाना पीना बांध के नहीं लइके जाओ जाता है। अम्मा, सब लइके जाओ जात है, त शांत रहो बस, हल्ला ना मचा, कोनो का सुना ना कि हम लोग खाना बांध के भी ले जइबे। वाह भैया, काकी से मना कर द्या, हल्ला ना मचावे, नहीं तो आदमी चीन जाई ना कि हम पूड़ी यहाँ से चुरा के ले जइबे। तो मैं आदमी पूड़ी न्याद भर के दई, आधी आधी दई खाए भर के लाने। अम्मा शांत रहो तैं, हल्ला ना मचा भला। कि हरा, ये से ज्यादा बतियावा ना, एका चुपचाप खा लेन द्या, अब एके बाद फिर बात के हम लोग इंतजाम करबे। कलुआ दादू, सुन तो मोर एक बात। हाँ काकी, बतावा। बांध के लई चले का है तो सब जने मिलजुल के काम करी, नहीं तो ऐसे ना मिल पइहैं पूड़ी उड़ी हमका। भंडारा बहुत बड़ा है, चोरी करे के लाने कितनी तेज दिमाग चलत है तुम लोगन का, और घर के काम काज के लाने दिमाग नहीं चलत है। जिया, तुम 2 मिनट के लाने शांत रहा। अब मैं शांत ही हूँ, लेकिन अगर जो कोनो पूड़ी डारे आई तो कह दइयो भैया, सबन खातिर आधी आधी पूड़ी दीन्या, नहीं तो ये पूड़ी चुरावे आई हवें। ए भगवान, का बताऊं या भौजी खातिर। भौजिया, तुम खाना खा पहले, बात के खइबे। खट्याटा वाली, बदौसा वाली बता, भौजी का खा लेन दे और हम धीमे धीमे खाई भला। तो करबे, भौजी के जाए के बाद करबे। आओ, आओ। जी, तुम पूड़ी खा। यार, या काका कहाँ रहि गा? मैं सबन का देख देख के ललचा रहा हूँ। अब कोनो खाए परा हवे, अब मैं सबन का देख देख के ललचा रहा हूँ, जो कि मोए लगे पतरी परसी रखी हवे, लेकिन मिर्चा और नमक के चक्कर मानी बैठ हूँ मैं। अरे भैया दादू, मिर्चा। काका आ गए का? हाँ, मैं भूल कैसे सकत हूँ कि तुका मिर्चा चाहे का है। ले पकड़ मिर्चा। आओ, ला। गोहार, इतने सारे मिर्चा? मैं तुमसे काका दुई ठा मिर्चा मंगाए थे, और तुम कम से कम 20-25 ठा मिर्चा ले आया। मिर्चा खवा के का मोर जान लेवा से हो का? अब दादू देख, ज्यादा नाटक ना कर भला। मिर्चा कहे तई तो मैं मिर्चा ले आए हूँ। अब लई ले, खा ले। काका, मैं दुई ठा मंगाए थे, और तुम जो है तो इतनी सारी मिर्ची ले आए हो। मोर पूरा शरीर बरे लागी अंदर से, जरे लागी। अरे यार टिर्रा, तैं बहुत नौटंकी करे लागा। जब तुका मिर्चा चाहे का रहा है तो मिर्चा मिर्चा चिल्लात ही। अब जब काका मिर्चा ले आए हैं तो तैं मिर्चा लेते नहीं अही। वाह भैया, पहले मिर्चा तो देखा कितने लइके आए हैं। का इतने सारे मिर्चा मैं खा लेइयो का? भंडारे की चीज कोनो फेंकी नहीं जाती है। मिर्चा फेंकिए तो मोए ऊपर कितना कर्जा चढ़ी, तुम्हें मालूम है कुछ? ई सब ढोंगी बाबा वाली बातें ना, तैं मुझका बता कि तोए ऊपर कितना कर्जा चढ़ी, कितने ब्याज चढ़ी। बता, तैं मिर्चा खात है कि नहीं खाते अही? टिर्रा, तोर प्रॉब्लम का है? क्या प्रॉब्लम? हम पहले तो मिर्चा देख। देख लीनो, 40 ठा मिर्चा है। गोहार, 40 ठा मिर्चा। अब मैं एक दुई ठा की बात करत, या एक ठा या दुई ठा, 40 मिर्चा को खात है? खाइए, तुम्हें तो स्वाद चाहे कर रहा है। देखो या ऐसा है, तुम ही दादू मंगा रहे थे मिर्चा, और तुम कह रहे थे स्वाद चाहिए, स्वाद चाहिए, स्वाद चाहिए, तो ये लो 40 ठो मिर्चे, और खूब स्वाद लो। का, मैं तोय हाथ जोड़ू, पाँव परूं, तोय अगर दुई ठा मिर्चा दे का हो तो दई दे, और नहीं दे का तो ये सारे मिर्चा लई जा। हाँ, हुई गा है। काकी, मैं ये काका से दुई ठा मिर्चा मंगाए थे, और ये जो है तो 40-50 ठा मिर्चा लिया हो, बता, ये मुही गोरू बैला समझे है, वो जाना मैं खा लेहूँ इतने सारे मिर्चा। भैया, वो लड़का है, कोनो गैया भैंसी नो हो जो इतने सारे मिर्चा खा लई, तो वही जानवर समझे है का? दुई ठा मिर्चा दई दे वही का। तो मैं दो ही मिर्चे दे रहा हूँ, इतने सारे मिर्चे नहीं दे रहा मैं उसको। भी जानता हूँ कि इतने सारे मिर्चे वो नहीं खा पाएगा, फेंक देगा। तो काका, तो इतने सारे मिर्चा काहे लिया आया? वह तो मैं लई के आया हूँ सबन का बांटे के लाने। काका, तै तो मोर नीचे से ना हवा टाइट कर दीन तई। मैं तो सोचूं कि ये पूरे मिर्चा मुही का खाए का परी, ऐसा लागत है। हैं? लाओ जा, दुई ठा मिर्चा जा, खाऊं का है, बहुत जार से भूखा पियासा बैठूं। पकड़े, दुई ठा मिर्ची देत हूँ। हाँ काका, मैं दुई ठा मिर्ची खा ली हूँ, ला दवा। मिर्ची भी बहुत बढ़िया है। ए काका, कड़ू हुइये ई मिर्ची? नहीं दादू, कड़ू ना हुइये, शक्कर के सीरा में बोर के लइके आए हो मिर्चाई मैं। बात करा था तहूँ, कड़ू ना हुइये मिर्ची। कड़ू का सीजन चला है मिर्ची मानी, पहले तो का कहा थे भूसा खात तऊ, अब तई दुई ठा मिर्ची खा के दिखा तो पता चली, नीचे से, ऊपर से, कानन से, नाकन से, आँखन से धुआं ना निकले तो बताऊं। काका तो मोर जीव वाले में लाग है, कसम से इतनी खतरनाक मिर्ची लइके आओ है कि का बताऊं। हैं भैया हरा, तुम खाइए इतनी टाइट मिर्ची भला, खा लइया, और ना खा पाए तो नहीं बतावा, कमेंट में बताया जरा मुझे कि तुम खा लिया दुई ठा मिर्ची कि नहीं, हैं? और एक बात हो भैया। पिंकी, अपा स्कूल के लड़का कितने मतलबी हैं, बहुत मतलबी हैं। अगर यहाँ पढ़े ना आवे का होए ना, तो ये स्कूल कबहूँ झांके नहीं आ सकत है। इन तना के आए हैं अपा स्कूल के लड़का। को भैया, यहाँ तो हमार फुल बेइज्जती आ होती। मैं नहीं कहत या, वो लड़कन का कहत ही, नाव लेके कहा तो मैं जानू। अरे बहनी, वो सब तो ठीक है, लेकिन यहाँ के लड़का गुटखा बहुत खाए लाग हैं। ये कौन सी हरकत है? बताओ, सर जी कुछ समझा रहे हैं, सर जी कुछ कह रहे हैं, तो तुम गुटखा खा के अइहा? ए, बात ना कर, ये गुटखा खाए वाले तो स्कूल का नरक आ करे हवे। हाँ, पावत है वहीं पिचकारी मार देते हैं, इनका लागत है थूथुन पकड़ के तोड़ दे। हाँ बहनी, सही या कहत या, इनका ना मुंह तोड़ दे अच्छे से, गुटखा खात हैं। हाँ, स्कूल का माहौल खराब करे हवे। पर ननकू बताओ, या तो कलुआ के लाने आ कही जाती ना बात, कैसे कलुआ सबसे ज्यादा गुटखा खात है। यार, ये बिटिया है, स्कूल से ना बहुत ज्यादा प्रेम करती हवे, से बोलब बेकार है। इनका सफाई करन दो यहीं ठैया, हम लोग कहूँ एकांत में चली सफाई करे। तो कहाँ चलबे? कहूँ भी चले चलबे, स्कूल का गेट साफ करी दई, चल स्कूल का गेट साफ करी। झक हुई गए हका, मैदान में झाड़ू लगावे की बजाय तो जो हो तो स्कूल का गेट साफ करवावत हमसे अब। कुछ तो करी जाए। आए। मैं ननकू हूँ। का करूँ तो ननकू वही, हम बिटिया सफाई करत हैं, तुम लोग और कहूँ जाके करा। तो मैं वह टिर्रा से आ कहत हूँ कि हम लोग चल स्कूल का गेट साफ कर दई, चमका दई। शिक्षा मंत्री जी अइहैं तो पहले स्कूल के गेट में नजर जाई तो कह दइहैं कि अरे वाह, स्कूल में इतनी साफ सफाई, से ही पता चल रहा है। आई तो यार टिर्रा हमका जो है तो पुरस्कार मिल जा कुछ। यही गेट की सफाई करे को तो कर, मैं यहीं करियो सफाई। ऐसा है, हम यहाँ ठा सफाई करत हैं। मैं का करूँ, तै यहाँ ठा सफाई करत या, मैं हूँ यहीं ठा करियो सफाई। हुई गा पिंकी बहनी, ये टिर्रा आए, हाँ कहत है, आ तो बिटियन के बीच में सफाई करियो। इधर वहाँ का चाहो जा, हाँ का चाहो जाऊँ। साहब बिटियन के बीच में ना, तू कहूँ जाके सफाई कर, जहाँ लड़का लड़का सफाई करत हो। सब लड़का स्कूल के पीछे की सफाई करत है, हाँ, मैं स्कूल के पीछे की सफाई करे जाऊँ? तो चाहो जाना स्कूल के पीछे के सफाई करे, वहाँ तो और अच्छी बात ही, कम से कम स्कूल के पीछे के सफाई हो जाई। मैं तोसे कहत हूँ ना कि इनसे ज्यादा बहस ना कर, चल चली हम लोग स्कूल का गेट साफ करें। ननकू तैं हट रहा था इनसे, नहीं तो मैं यहीं सफाई करूँ। देख, हमसे मैं ज्यादा पंगा ना ले, नहीं तो यहाँ तसला उठा के तो खपरी मानी 20-25 तसला मरियो। खपरी में गुलमा निकर रही, ध्यान दीने। आओ, त मरिए मैं देखत रही हूँ का? अम्मा चूड़ी पहने हो अपने हाथन मानी है ना? कही जा बतावत हूँ मैं तुही का अच्छे से। अबे जा तू कलुआ के लगे, कह दइहो कलुआ से, कह दइहो तोर चुगली करती हवे, आ तोई बातन में हंसती हवे। दइहो, कहती रहा है कि अच्छा डांटन सर जी, गुटखा खा के आ जाते, गुटखा खा के। हाँ, जा कह दे, जैसे तुही कहा कहो कह दे। आती हूँ का कलुआ का मैं। कलुआ बताई, ननकू। नहीं जाते हूँ, मैं ना ये सब लफड़ा में पड़ी हूँ। राग अस्तावत है, तुम्हें लड़ाई की सूझी हवे। त डर, डर त बिटियन से, हम नहीं डरते यहीं। आ तू कलुआ के लगे अबे, कलुआ ही बताई अब इनका अच्छे से। कलुआ कहूँ का तोप है का, जो हमका उड़ा दई? तोप तो न होए। हाँ तो बस फिर, तब आके तरफदारी न कर, तहू निकर यहाँ से। जात हूँ, जात हूँ। हाँ तो बहिनी, त कचरा तो भर आमा, के जैसे न जाने कितने कलुआ आवत रहत है। अतियो बहिनी, या तसला फेंक आऊं, अब कितना बचा है कचरा? थोई सा है, थोई सा। ओ, ठीक है। पिंकी बहिनी, इतना ही कचरा बचा है ना? हाँ, बचा तो इतना ही है। साफ सफाई तो पूरे मैदान के हुई गए, अपने स्कूल के सामने वाले मैदान के। कचरा का, वो कचरा का इकट्ठा कर दे। ए वतन, वतन मेरे आबाद रहे तू, जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू। ओ भैया। हाँ, बोल, बोल। जितने अच्छे से गुटखा खाओ करत हो ना, उतनी अच्छी तुम पेंटिंग भी कर लेत हो। बात तो सही यार, कलुआ के हाथ में जादू है। जादू मोहि ऐसे नहीं मिल गा है, समझे? के पीछे राज कहा है? तुम्हें जादू कसत मिल गया वाला? एक दिना मैं रात के सो रहे थो, अब बड़ी घनघोर रात रही हवे। अचानक से मोहि सपना आओ, और सपना मानी मोहि का एक जादूगर दिखाई दीस, तो कहै लाग, जा, तुझको मैं एक टैलेंट देता हूँ। मैंने कहा, कौन सा? कहा था, तू दीवालों में पेंटिंग बनाएगा। तो समझ ले, फिर वह दिन से मैं पेंटिंग बनाना स्टार्ट करो। मैं आड़ी टेढ़ी पेंटिंग बना देतू, लेकिन ससुरी पता नहीं पेंटिंग कैसे अच्छी बन जाती है। पेंटिंग मा देखो। अरे यार, पेंटिंग में जान तो है, ऐसा लागत जैसे ये सब बाहर निकल के आ जाएंगे। बस या है मोर कलाकारी या मोए हाथन के। ऐसे कलुआ भैया माने का परी, तुम्हार जो है तो हाथ अगर कोनो चीज में लाग जात है, वो ससुरी इतनी सुंदर हुई जाती कि का बताऊं मैं। सर जी का कोनो समझावा, मोहि स्कूल से निकार दइहैं, तो बताओ इन तना की पेंटिंग करवा पइहैं? नहीं कलुआ भैया, इन तना की पेंटिंग तो ना हुई पाई। मैं समझइयो, मैं समझइयो सर जी खातिर, कह दइयो सर जी, कलुआ का चाहे ना निकारो लेकिन मोहि निकार दिया। काहे से कलुआ के हाथन में जादू है, एक बार तुम वैसे पेंटिंग देख लिया। कलुआ भैया, कलुआ भैया। कहा टर्रा? तो तुम मोर साथे पहले चला यहाँ से। अबे मैं कहूँ ना जइयो, अबे मोर आधी पेंटिंग है, पेंटिंग पूरी करे का है मोहि का। पेंटिंग डेंटिंग अपनी ऐसी तैसी में जाए, पहले तुम मोर साथे चला। ए यार, का हुई गा? काहे या कलुआ का लवाए जात है? अच्छी खासी पेंटिंग कर रहो हवा, हमार मन लाग है पेंटिंग मानी। सारे चमकादड़ की शकल के, शांत रहे भला, सफेद बिलौटा। शकल नहीं तोर मुँह का पोसाती आए। 1 मिनट में कलुआ भैया से दूर का भा, तुम लोग तो कलुआ का अपना समझ लीन है। कलुआ भैया, चलत हो तुम मोर साथे कि नहीं? का हुई गा बताइए? अकेले में बताइयो, इन सबन के सामने ना बताइयो। ये सब अपने लोग हैं, तुम बता सकते हो बेझिझक। और बताओ। सुना फिर, तुम्हारी बेइज्जती हुआ का है। बेइज्जती? किसने की? बिटिया ने की ना, बिटिया ने। कौन बिटिया? अपनी स्कूल की बिटिया, तुम्हार खूब फुल बेइज्जती करती हवे। गुटखा खा के आ जात है, रचा के आ जात है, शर्म नहीं आवत या लाज नहीं आवत या। कौन बिटिया मोर बेइज्जती करत ही? कहा तू चला मोर साथे। कलुआ भैया, ये तुम्हार आधी अधूरी पेंटिंग रही गई। अपनी ऐसी तैसी में जा पेंटिंग, ससुर मोर बेइज्जती होती है। बता टिर्रा कौन बिटिया, चल मोहि का लवा के। चला। अब सार टिर्रा का का बताऊं, याके ऐसी तैसी मारूं मैं। ससु बता कलुआ कितने अच्छे मन से पेंटिंग बना रहा था। शिक्षा मंत्री जी आवत तो जाखत तो कहत कि यार ये पेंटिंग किन्ने बनाई है, तो कलुआ का अच्छे खासे नंबर मिल जात। लेकिन ये टिर्रा कलुआ का हमेशा फांसे में लाग रहा था। अच्छा टुल्ली, कलुआ भैया कहूँ दिखाई दी नहीं? हाँ, कलुआ भैया यहीं रहे हैं, अब पेंटिंग बना रहे थे। पेंटिंग बना रहे तो कहाँ चले गए? वो टिर्रा आओ है, लवा के चौ गा है। बिटिया से कलुआ के बहस हुई गई थी का? दोनों से बहस नहीं भई आ, या ससुर झाँव मा लाग है। झाँव मा लाग है? आया का बताऊं, वो टिर्रा है ना, वो बिटिया से बहस कर बैठा है। इनको कहानी तो बाद के सुना, कलुआ का लवा गा है टिर्रा, कहूँ मार मूर ना हुई जाए, जा जाके रोक। हाँ, सही है, उनका रोको जा, नहीं तो आपसी में कहूँ लड़ाई हुई गए, 15 अगस्त ना बना पाइबे। कचरा का वो कचरा का इकट्ठा कर दे। या तो बहिनी हरा, इतना ही सा कचरा पड़ा है ना, भर ले बहिनी, भर तो ले। उठा लीने वाला। ए, हाँ, तो चिंता ना कर, मैं पूरा कचरा उठा लइयो, याको ना बचइयो। आ टिर्रा, कौन बिटिया मुझका कहत ती गुटखा खा के आवत हूँ? के बाप दादा के पैसन से गुटखा खात हूँ मैं? कलुआ भैया, या बिटिया ना कहत रही हवे, जो तसला ले हवे। ए, काहे कहत रही है कि मैं गुटखा खात हूँ? खवा देती, तोर बाप और तोर दादा खवा देत है, बता। ऐसा है, मुँह से फालतू की बतकहाव ना कर, जो तोर काम होए, वा जाके कर। 15 अगस्त अउती हवे, मा ध्यान लगा, काहे से वहाँ जो है तो मंत्री जी आवे वाले हैं। समझ गए कि ना समझे? मोहि ना समझा, ता खुद समझ। आज के बाद ता मोए बारे मानी बात ना करे भला कोनो से भी। मैं गुटखा खात हूँ कि माहुर खात हूँ। ता चाहे जो कुछ खा, मोसे का मतलब है? तो तोसे कुछ मतलब नहीं आए तो शांत रहो। मोहि या ना बता कि शिक्षा मंत्री जी आवत है, अधिकारी आवत है। अजमा गा ना, कान खोल के सुन ले। कलुआ भैया बात ना करा, चार पांच थापड़ मारा जल्दी जल्दी। पीला, मैं तो पूरे बार उखाड़ लई हूँ। चार पांच थापड़ मार जल्दी जल्दी। त खवा देता का मुही का? उसे मुंह न चला भला, नहीं तो वह भवा तसला मरियो कि मुंह चपट दई तोर। ज्यादा बतकहाव ना कीन्हे मोसे। कलुआ, ए कलुआ भैया। हाँ ननकू बता। टिर्रा की बातन मा ना, ता जो है तो अपन पेंटिंग संभाल, पेंटिंग कर दीवालन मा जा। या ना कुछ नहीं कहिस आ। अरे यार ननकू, ता काहे झूठ बतात हा भाई, वो कुछ नहीं कहिस आ, इतनी सारी बातें हुई गई मोर वेखी, अब तो या गुस्सा लागत है, यही जो है तो पटक पटक के मारू मैं। गलती भी ना कर दीन्हे भला, मुइका समझ ले मारे के गलती ना कीन्हे, नहीं तो तोइका घर से कढ़ला लइयो। 15 अगस्त के दिन जो जो शहीद भे ते ना, महान महान व्यक्ति, वइन के लिस्ट में तोरो नाव जुड़ जाई, समझ लीन्हे। हाँ, पंगा ना लीन्हे मोसे। कलुआ भैया बातें ना करा, यही का चार पांच थापड़ दिखावा जल्दी जल्दी, रसीद कर द्या वहाँ, देखे अकल आ जाई। ऐसे नहीं मारे का अब यही का। रुक जा जरा, 15 अगस्त हुई जान दे, फिर यही का समझात हूँ मैं अच्छे से। से मुही स्कूले आवे का नहीं है, 15 अगस्त तक आवे का है। एके बाद फिर या समझी कि मैं कुआ हूँ या कुआ है। शहीद करे चाहती ना, एके हाथ पावन का शहीद मैं कर दई। सब तक बच के दिखा भैया बहिनी हरा। अब ये से कही दिया कि या बच के दिखावे मोसे। जब 15 अगस्त के दिना जब छुट्टी हुई यहाँ से स्कूल से, तो यही का मैं जो है तो एके पूरे बार पकड़ के नचा नचा मरिहौं यही का, खपरी के बार पकड़ के, समझे हो? और तुमका जो है तो भैया अच्छा लागे चाहे बुरा, कमेंट में बता दीने भला। और एक बात, वीडियो अगर तुमका अच्छी लागो ना तो वीडियो कर दीनो लाइक, कमेंट, शेयर। चैनल में अगर पहली बार हो तो चैनल कर लीनो सब्सक्राइब। तो चले भैया, जय हिंद, जय भारत, जय श्री राम।